एगो तो चल नहीं के जा आ दूसरे में हमके मम्मी जी आ छोटकी बिया ना तो कोनो काम धंधा नहीं के करत। अरे माई अरे घर में हमारे माई बाप पता न कहाँ से लिया के भट दिया ना सौ दादा एगो तो काम धंधा नहीं के दिन भर एक थरिया खा ले दड़ी सा सास पतो वही पर ढहल रहा दड़ी सा पूछे के बा चलो जा दिनवा हमारा निकल जाओ खाली फिर तो हम लोग के हम समझा। अरे माई रे अरे कारे बुढ़िया इतना नहीं रहता अपनी लड़किया के संग करबी पतोइया के संग कर तड़ी। अरे माई अरे पता ना कहाँ बाड़ी सा खोला भी ना पेट में चूहा कूदा रे आ दूसरे में हमके काम करे के कोई तड़ी सा। अरे माई अरे बेटा अरे माई हई क्या करत रही ना जी जो है ना तो है बुझला कि विपत आइल बाटे ते तरी बाहर आइल रही ना रोत रही ना। अरे केंगने तू बोला दड़ी रे देख ना पेटा में बड़ी दर्द होता है। हां बहुत दर्द होता रौरा नियन तो केहू और जन्मैले नहीं के हमनी के लोग लइके नहीं के दुनिया ऊपर ही रौरे बियाए वाली बानी ना वैसे कहले बानी। अरे तू काहे बोल दड़ी देखी काम करे के बहाना नौटंकी तनी कम करी ठीक बाटे। हमार पीछे के आइल साला हमारे एगो लइका हो गेला कतना बढ़िया से चलेला खेलेला सब कोई कहेला आ एगो ई बाजिन के मुंह देखी ना त हमर जातरा खबरे केतना 3-4 बरिस पे तब एगो पिलुआ बिया तारी और ना आ वो उतना पे लागत तारी बुझा त कि कहां के एगो पहाड़ टूटल बा। अरे केंगने तू बोला दड़ी रे लगता कि हमारी हाथा में बावंगन हम लइका खा ले बहुत आराम कर लेनी ठीक बाटे। देखी हां कह तबार से लइका बनो त पेटवे में मारते हम अब हमरा के जानत नहीं ठीक बा जोन कहतानी ना आराम से सुनल करी बड़ी हमरो के तले पहले बानी काम कर काहे अब बुझा गई लइका के दर्द का होला। हां जा कहीं का मैं है ले जा के झाड़ू आ मैं झाड़ू लगा दी है मैं ए छोटी बा ना तनी खाना बना के हमके दे रानी आओ महारानी आओ तारे के आरती उतारी खाना दी ना मुंह तो कुछ धोख लेटी जाप दी। आ सुन ना माई कहत रहे कि एकुल में भारी चीज ना उठावल जला और ना कोनो काम कर जला उतना भारी। माई कहत रहे कि बच्चिया जाए ससुराल में खाली भतार लगी सुतल रही है ना आ बाजिन के मुंह देखा के जतरा दूसरों के खराब करके केंगने तू बोला दड़ी रे मन तो कला के छिड़ा के तू नहीं के जा मोर जी यही मेरा पेटवे में तोड़ता हमर बहुत सुकून मिल एकदम हमर देखो तो दिमागे हमारे एकदम अंदर से खूने खोलत रहता छोटिया को मेरा मैं करक का बाबा ना तो और हम अगर 2 मिनट के अंदर झाड़ू ना लगो तब बताओ तनी बताओ भगवान सदगर दुश्मन हो ऐसन शासन दिया दिन मत दे केंगने साजा दिया केंगने तो कहनी कि तनी मनी खाना बना के दे दे तो साज के गई लिया चल ठीक बटे तू का समझ दड़ी हमके कि तोरे ऐसन दिन रही। अरे भगवान करिया तो आज ना तो कल हमारो दिन आई हमको दनिया भगवान निमन निमन हमारे लइका दे दिया आगे जर वाले एंगने जर जर के मर जाओ उफर जाओ हम एंगने खुश रही। अब ज्यादा नहीं बुढ़िया से कहे कि मम्मी हमसे खाना वाना नहीं के बनत आप समझा दे ले ज्यादा। देखो है फूल छोटी छोटी लड़का आवत तरन सा तूर के फूल मन नुकसान कर दिल बन सा तनी दुआर पर शोभा खाती आदमी लगौले बा नोच दे तरन सा। अच्छा रुको सा कांटा से घेर दे तनी चारों रहो करके फोन लगाई इन घर में नाटक लगा के धले बिया। हेलो हाँ माई गोर लगा तनी खुश रह का हाल चल बा घर का कुल ठीक है बा बबुआ तार मेहर तो एकदम हमारा के उ बिया घर ले बिया का हो गल बा माई बताओ बबुआ जब ना तब नैहरे जाए के कहतिया हैं उ का भी खारी घरे जाई रे बिया शादी करना तो 1 रुपया लेबे देबे कहले ही ना आ जब ना तब कहती कि हम नैहरे जाइम का चीज बोलो भाई बिया नैहर हैं नैहर जाए में आई नैहर जाए के तेजी लागल बा ओकरा के जाए मत दिए माई ओके एज रख बबुआ तू बाहर बाड़ा जान लो। हां माई तू का जानत रह घर के बारे में इतना तार मायरारू है तू जौले बिया ना सच में कहते बाबू अगर हमके ढेर पीतैया तो उनके काट दे पौंसुल ड्राइवर रेती दे सोच ली हो ना माई ऐसा मत करी है तनी
देखते ओकरा बारे सहूर नु। से ना रहे के चाहिए। चल माई अबे साजी के फोन करब नु ओके त तनी समझाइम बढ़िया ले ओके। समझावे कहता रह हैं और के ऊपर करे लइका होता टे बाबू बात सुने गो। हाँ माई बोल ना। पैसा के काम बजन ले। हाँ अब लगे रहो चाहे न तो हम नहीं जानता नहीं ठीक ना। अब हम कहाँ से करे जाई बताओ। तो ठीक बा माई तो हम पैसा हमरा के ना हो के तो 20-30 हजार रुपया लगा दो। ठीक बा माई जा तनी न तो अबे साजी का ऑफिस ले पैसा अपन लेके आ भेज देतनी 50,000 रुपया कमी मत करिए माई कौन ठीक बनू। अरे 50-60 हजार भेज देवे बबुआ तो मानता नहीं कि तोरी मौगी के खूब बढ़िया से खिया पिया दे तरह के दे में ओकर खून के तू कमी हो गइल बाटे। हाँ माई सही देखई कहत भर के वैसन बिया जान ले। हाँ तो का कहत रह पैसा भेजबा कि ना भेजबा। ठीक बा माई भेजम ना हम। पैसा कह के बबुआ पैसा लगा दो जान लो। आ चिंता मत करिए कुछ के। हम जाता नहीं यही बेर आखिर तू बाहर भीतर बाड़ा हो जैसे चिंता करके का करबो। नहीं यही बेर हम साजी का जाता नहीं पैसा भेज देता नहीं। हाँ तो कह दे जब ना तब कहते कि नैहर जाई कह दे नैहर चल जाए ना तो फिर लगन ना खिए जावे के पड़री में ना माई देख अबे ओके समझाओ तनी फोन करके कि अपन घर द्वार रहल जाला कि अपन नैहर जाकर रहबो। अब मान ले हाँ कि बताऊ मान तनी काम धंधा करे के बाटे तो तनी करी धरी नहीं तो जानतर बाबू ऐसा शरीर पर तनी काम धंधा करे के चाहिए जान लो। हाँ अब हॉस्पिटल में लेके जाना तो तू होके करे ना तो चीरे फाड़ वाला काम लगइया से जान लो। ठीक है कहतरी माई। ठीक है बाबू तू अपन ध्यान रखियो तू टेंशन मत लियो ठीक ना। तू बस पैसा लगा दो पैसा टाइम से देबा ना तो कोनो दिक्कत नहीं है जान लो। पैसे ले तो सब कुछ बा। हाँ माई जानते बड़ी पैसा ले सब कुछ बा। ठीक है बाबू हम रखो तनी। ठीक बा तो हम जातनी साजी का अबे भेज देतनी ठीक बनू। पैसा लगा दियो कैसा को के हमर भैया तू। ठीक बा। ठीक बा चली हो। कितना भारी बाटे जीव हाफ जाता फिर बाप रे इतना कपड़ा इतना पानी हमारा से टंगाई इतना देह में हो बाबा हमारे वो मुटकी खा खा के उतना मोटाई बैसन तब वो इनके से ना कहाँ भी वो करे से मैं करवाई खाली पेट के बहाने सुतल रहती है माई दादी नियन बन के हम करी काम दादा हमार दुबर पातर बानी आ हम और टांगम तो और हम ये लकड़ी बना दिया सना मर और ना जाए डरे लगता कहाँ भी वो करके देखो तनी जाके नहीं पड़ वो करके दे दे आई हम बाप रे बाप काम करत करत एकदम से न देह दुखा जाता वे आ दिन रात हम ऐसे ही काम करवा दड़ी सनतिया का बेटा तो मन जा गइल बटे हमर कोई सियराई लेखा लाग गइल बटे सूत रही का। आई देखो हो बुझा तो महारानी है क्या जी महारानी बन के बैठल बानी हमर देह में इतना हो बैठ होता ना करती भर के हम कपड़ा धोई आ रहो महारानी हिन बैठल हम अरे के तू बतियाइली रे छोटकी क्या बता तनी जा के कपड़ा फीची न तो मार देन पे टाइम में कि मर जिया ओइ में दल लगा के आ खुद में फेंक दिया कहली तो कहली कब मत करी हमर लेका के कहबो आज बड़ी दुखा टटे तो ओसई हमार देहिया दुखा टटे और लेका के कुछ हो जाए तो तोरे लेका से हमर पेट जुड़ा जाए का हम मनाओ तनी की हो जब कमवा करी लेके जात चली होनी यहां जी राज मत लगाई बैठा के महारानी निहन ले जी करी है कि मैं फीची का पड़वा ना फीचाई ना तो जल्दी करी ना चलो हमर हाथ है पतर पतर हाथ नरम हाथ हमर गरम हो गइल एगो तो हम पेट दुखात रहता आ दूसरे में ही मुआ दिया शाम के होय रे माय ऐसन टके लसिया ना आगे हमर पेट दुखाए लागल ये कहे के बाल्टी का पड़ा ये करू धोई ये करी लइकनो का धोई हम मोरम जा जाता कपड़ा धोई हम आ छोड़ दे तनी वही गने ओकर नो करई हम अपनी लइका से तो खुद मरतनी यही गने अरे मायरे खजनी का बुढ़ी हो गइल बिया जतन माई फिर फोन लगावे दैनिया के देखो तनी सकल न त हमर दिने खराब चलत है आजकल उठाइबो ना करेली सन फोनवा बाईरी उठाव री जल्दी हाँ हेलो गोले तनी माई हाँ ठीक बानी तू ठीक बाई ना हाँ रे और सब पूछा बबुआ मैं ठीक बाबा सा ना पापा औरी हाँ तो तू दवाइया पर समय से लियल कर ठीक बा हाँ कल आई ना माई अरे हाँ हमारा घर परिवार में सब कुछ ठीक बारे कोनो चिंता नहीं के अरे ये गो खाली चिंता हमारे हेड कपार पे मढ़ा गई जानतीस का अरे बड़की दीदी बाड़ी न दिमाग हमार पगलैले रहतनी एक गो तो जबले हमार
हमार बाल बच्चा भइल बा ना एगो तो वहाँ के भइल ना कबो आ हमार बाल बच्चा पे नजर गड़ैले रहतन बाल बच्चा पे नजर गड़ैले रहते देख के जरूरत रहते कि कैसे गोद में खेलाओ कैसे उनको तो बाजिन बाड़ी वो में का जानते कितना बरिस के बाद एगो लड़का एगो पिलुआ बियाई जाता रही तो कहने के इतना ताव इतना मतलब कहत कहले बाड़ी ना तो का कही हम सुतल रह ताड़ी खाली अब मैं जानते सरे एगो तो पातर दे बर्बादी हम तो देखते बैसा पर दे का हो गइल बाटे ऊपर से मैं काम टोटल दूरो टाइम खाना बनावा लइकन के पैखाना करावा सफाई करम हगवावा मुतवावा यही सब में हमर दिन बीत जाता जानो हमरा के बार झाड़े के फुर्सत नहीं के आ ऊ रानी एकदम सुतर रहते बुझाता कि कान का तना ओकरे दुनिया ऊपर ही लइका होखे होला बाटे अब बूढ़ियो ओकरे सपोर्ट करती है कि हाँ हमार नात होई तो के ढेर दिन पे होत तो होई न करी ना हमारा मुहां पे हमारा नियन बतिया ओकरा मुहां पे ओकरा नियन बतिया दोनों रे खेल खेलती है बुढ़िया बड़ी खेला कर भी है ए मैं तो सुन ना तू उपाय बताओ ना हम का करी रे अब हम देख एकदम बर्दाश्त से बाहर होता ठीक बा बताओ हम सोचे तनी लइका जनम भी मत कर एही में सुतले मर जा वही में सर गल जा ए मैं हम सोचता ना हम यही चाहते अगर ओकर लइका हो जाई तो बुढ़िया हमारा के जौनो मान जान करती ना करे ओकर सुनते का तो बुढ़िया उतराई रहे तो होखला के बाद हमरा के मानी तन को देख हम का करम ना अगर जहाँ हमारे से बोली है तू करी झगड़ा तनु को न तो वही में हम ओकर लाते फिर लइकवा के मार दे ताकि डर से लइके भीतरे अंदर मर जा हाँ ये कर ठीक बा मैं रखत है ना तो सुन लिए सन तो दिक्कत हो जाई कान पटे लगा के दीवार नियन सुने ली सन ठीक बा रखत है हाँ, उपाय तो बढ़िया सोचली बानी पहले दिमाग में हमार काम ही ना कइले चल अब तोरा के बताओ तानी कि काम का होला हमारा से लागल का रुक तोरा अरे चल नहीं के जाते वो तो पता ना कहाँ गौर कोई गाय बड़ी सा इन ना कि दिन नजदीक आए पता नहीं वो लगिया रही है गोड़ी मम्मी जी ए मम्मी जी हातन खाए दूसरा बार हमार कहले बड़ी सरे खाना खाए बैठाई त ए मम्मी जी कहले बड़ी स करो तनी रे अरे दीदी ना जी पेटा दर्द करता है पेटा दर्द करता है तो और क्यों कर ले कहता है पेटा ए तो दुखाता का हैं अरे मम्मी जी लगा था कि जना निकल जाए जी यही के ना खेला है तारा पसेवा से लइका ना हो जालो सब अरे केना नंबर नहीं लइका का भाता वाली भइल होता रुजा यही के नहीं आदमी को पोसले पलले बैठे मम्मी चल दर्द करता है हेड पैसा दूसरे की जाने चलना का चल नहीं रे तनी एक और खाए बैठली हो दादा एकदम हमारा के न सही हाइल कर को देर बेसर रुक आव तनी चल अरे मम्मी जी मम्मी जी करे चल अरे मम्मी जी चलो जे सुत चल है कुल तू हो गेल बेटे अरे चल एबार होय ना ऐसा ना करत बेटे चल बात खा चल चल मम्मी जी मम्मी जी छोटा की ए छोटा की हाँ मम्मी जी कहाँ बड़ी रे अरे माई रे हाँ बोलिए कपड़े लेके आ दिन आए तो हो गइल बता दिन है तू कर दे जी अरे माई रे अरे रहु रे मारे दादा रे कर तारी लेके जाइम हॉस्पिटल में कर दर फाड़ दिया सना तो उ ठीक बना अतर हे बर्दाश्त ना करबू अरे मम्मी जी ली आवा बस ली हो खा हमरा खाए आवेला हो खाओ ना सहूर से मर जाइम तो केंगा ना का करबी नहीं का बे हो जाई तन मनी जोर लगाई तो तू करना चल अरे माई बर्दाश्त कर तानी मैंने बस वही हो गइल रुकी तानी बर्दाश्त करी होइए कोई हम तो मरा मोड़ हो गइल मुआ काहे तू कहत रे मम्मी जी हाय देखी जादी नाटी भइल बाटे हो गई
बड़े सुतावे से कनिया के लगावा है भगवान जी। जा तो नाती भगवान भइल जी बाटे। हमार नाती भइल बा। जा तनी गांव में मिठाई बाटे। लीजिए रखिए अपने पास। जा तनी हे प्रभु जा तनी सबकर गोड़ लागे आ रसगुल्ला बटवावे गांव में एथु करे कुल को धके आ कनिया के तैयार कर आ हम दूध हरदी हम खौलाव तनी ठीक ना। इनके ठीक है देखो ना बा। कुल तेल लिया के चाहता एथु में नींद जा आ दो गता जी। जा दो पैसा तो बच गई। पैसा आ गई हवे आ पैसा बच गई। अब उ पैसा हमरे के ना काम करी ओके रख देम अपन दिन रात खाती के जमा कर देम। बाप रे पैसा तो सब कुछ बा। पैसा रही तो पतो पूछिए सा ना पैसा रही तो ना पूछिए सा आएगा रखले रहम तब पूछिए सा ना हमके करिए से धरिए सा ना झूठ सच बोल के अपन पैसा तो लहा लिहनी। चलो पैसा का पैसा बच गई घर ही लड़का हो गई काम। अरे ठीक बा आराम करे हम जाता है ठीक बा। हई देखो हम तो जननी की एक आदमी का पेटे में लइका मार दिया लेकिन हमें कर में फूट गई के अगर बिया गई फिर से अब बुढ़िया हमरा के मन जन ना करी। लेकिन इस बार आज जन्मैले ना बिया बिया देखो तो नहीं खे बाद में का कर दे में लइका के पतो ना चल जाए।